अगर भोजपुरी के भाषा के बढ़ावे के बा तो अपने लोगन चैनल के सब्सक्राइब। तो का हाल बा भाई लोग, आशा करत तानी कि बहुत अच्छा हो। और हम देखत तानी कि यूट्यूब पर भाई फर्स्ट ब्लॉग यूट्यूब पर ट्रेंड करत, यही से आज हम भी सोचनी है फ्री टाइम में तो काहे ना हम भी पहला ब्लॉग बना दी। तो आ गई अपने खेत के तरफ और पहला ब्लॉग बनावत तानी। देखी सरसों के खेत। अगर एजुकेशन के बात करब तो ये पार्ट 1 में बानी रूपचंदन जी हवे और यहाँ पर सब्जी से थोड़ा मिली और रूपचंदन जी से मिली थोड़ा। का हो भाई लोगन, का हाल बा? ठीके होई, आशा बा कि ठीके होई। तो भाई लोगन चैनल के सब्सक्राइब कर दिया और वीडियो के शेयर कर दिया, लाइक जरूर करब। लाइक करल जाई तब वीडियो हमनी के मालूम चले कि हाँ अच्छा बनैता। ठीक बा, रूपचंदन जी से तेके बतिया लिया पर ठीक बा भोजपुरी के बहुत आगे तक ले जाए के बा। अगर भोजपुरी के भाषा के बढ़ावे के बा तो अपने लोगन चैनल के सभी अगर भोजपुरी जे भी बोले वाला बा ओकरा लगे शेयर करी, तबे ई चैनल आगे बढ़ी, ओकरा बाद भोजपुरी भी आगे बढ़ी। इसलिए चैनल को सब्सक्राइब कर लिया। लोगन के सपोर्ट से ही चैनल आगे बढ़ सकता और भोजपुरी के नाम ऊंचा हो सकता। तो बिना सपोर्ट के कौनो केहू ना कुछ कर सकता। यही से हम लोग आपसे सपोर्ट मांगतानी, तो सपोर्ट जरूर करब। मिलतानी अगला ब्लॉग में और कमेंट में जरूर बताएब कि हम लोग अगला कौन चीज पर ब्लॉग लाएब।